दोस्तों अस्सलाम वालेकुम। दोस्तों के माण्हू चवंदा आहिनि त दुनिया मिलियो त ॼण कयो असां कामयाब थी वियासीं, दुनिया सां हर शइ हासिल करे सघूं था। दोस्तों इहा उन्हनि जी भुल आहे। हू दुनिया ते मगरूरी करे ईअं था सम्झनि। बहरहाल मूं पंहिंजी जेके ज़िंदगी में हालातनि खे ॾिठो ऐं उन मुताबिक़ तव्हांजे आॾो अर्ज़ु रखां थो। दोस्तों दुनिया सां को बि शइ हासिल थी नथो सघे सवाइ ईमान जी तक़ाज़ा मज़बूत हुजे, खरो माण्हू हुजे, उन सां गॾु सादिक माण्हू हुजे, अमीन हुजे, कूड़ न ॻाल्हाए, कंहिंजी गिला न करे, धोखो कंहिंखे न करे, कंहिं सां धोखो न करे, ईमान जी पूरनि तक़ाज़ाउनि ते हले, उहो ई माण्हू कामयाबु आहे, उहो ई हर शइ हासिल करे सघे थो। दोस्तों मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त दुनियादारी जे लेवल सां जेके दुनिया ते गुरूर कनि था, जेके दुनिया ते आकल कनि था त दुनिया सां असां हर शइ ख़रीद करे सघूं था। जेकॾहिं को फ्रिज ख़रीद करे अचे त घर अची नई रखे, उहो उन महिल बिजली जे झटके सां सड़ी थो वञे। छा इन दुनिया जे लेवल सां उहा शइ हासिल कई? वठी त आयो, मगर उहो हिकु बिजलीअ जे झटके सां उते उते सड़ी वियो। पर हीउ चवंदो त इहा मशीनरी आहे, तंहिं करे मूंसां ईअं थियो। मां उन खे ॿुधाइणु चाहियां थो त दुआनि सां तक़दीर बदिलजी वञे थो, दुनिया सां तक़दीर न बदिलबी। कंहिं फ़क़ीर खे तव्हां दुनिया जे लेवल सां ख़रीद न करे सघंदव, कंहिं खां तव्हां दुनिया जे लेवल सां विलायत न वठी सघंदव, कंहिं खां तव्हां दुनिया जे लेवल सां तव्हां चवंदव त असां दुनिया जे लेवल सां सहूलियतूं हिते हासिल कंदासीं, हुते बि हासिल करे सघंदासीं। पर जेकॾहिं तव्हां उन में ॾिखा ख़ातिर इस्तेमालु कयो त उहो तव्हांजो दुनिया बि कंहिं कम जो न आहे। तव्हां दुनिया ते जेकॾहिं गुरूर कयो, उहो दुनिया तव्हांखे जहन्नम जी बाह में पहुचाईंदो। जेकॾहिं तव्हां दुनिया ते गुरूर न कंदव ऐं पंहिंजे ईमान जे तक़ाज़ाउनि खे बरक़रार रखण जी कोशिशि कंदव ऐं तव्हां को बि शइ हर शइ अलाह ॾांहुं भाईंदव ऐं अलाह ते तवकल कंदव ऐं अलाह ते सही भरोसो रखंदव त उहे माण्हू कामयाबु आहिनि। जेके औलिया अल्लाह बुज़ुर्गनि जे दुआनि सां हर शइ सिधो थींदो आहे ऐं अल्लाह जे उन निज़ाम दस्तूर खे हलाइण वारा उहे औलिया अल्लाह बुज़ुर्ग आहिनि, जिन खे ड्यूटियूं लॻियूं पियूं आहिनि, जिन जे ड्यूटियुनि सां ही सॼी काइनात जो सिरिश्तो हले थो, वरना ही सॼी काइनात जो सिरिश्तो धर्म भरम थी वञे। पर अल्लाह मलाइकनि खे मुक़ररु कयो आहे ड्यूटियुनि ते, त इंसाननि खे मुक़ररु कयो आहे, जिन्हनि खे मुक़ररु कयो आहे। जेके बि मख़लूक़ात आहिनि उन्हनि जूं ड्यूटियूं लॻल आहिनि, उन्हनि खे जिन जिन सुठा सुठा कम कया उन्हनि जूं ड्यूटियूं लॻल आहिनि, उन्हनि में बि ख़ासि माण्हुनि खे चूंडियो वियो आहे। सभु कंहिंखे न, हीअ कंहिंजे वस जी ॻाल्हि कोन्हे जो अल्लाह माना अल्लाह ओहिड़े खां ड्यूटी वठंदो जेके अल्लाह जे उन फर्मा बरदारीअ जे लाइक़ु हूंदा। दुनिया जे लेवल सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त कंहिंखे बि सुकून हासिल थी नथो सघे सवाइ अल्लाह जे ज़िक्र ऐं माना पंहिंजे अल्लाह जे ज़िक्र ऐं रवादारी, अमुन, भाईचारे ऐं दुआनि सां तॾहिं सुकून मिली सघे थो, दुनिया जो बि आख़िरत जो बि। सभु महिरबानी। अस्सलाम वालेकुम।